त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एती मोर लइका रोवत हे, अउ मोर डौकी ह गाँव चल दे हे, त मैं चेज भाजी बनात हों। त आप मन देख सकत हो, कैमरामैन ये तरफ दिखाओ कि सिगड़ी में बनात हों। हमर घर के गैस तको खतम हो गए हे। मोला भी लो, मोला भी लो, कैमरामैन गलत। तो आओ देखथन कैसे कैसे बनाथन हमन भाजी ला। एला का भाजी बोलथे? लेट डारे हव, 30 रुपये किलो मिलिस हे भाजी। अउ तोड़े बर तो आत नहीं हे, डंडल फेंके बर बोले रहिस मोला सब्जी वाला ह। तो डंडल फेंकत हों अउ भाजी ला ऐसे करके तोड़ के बनात हों। ठीक है, तो आओ। तो फिर मैं टमाटर वमाटर अउ प्याज, लहसुन वहसुन सबके रेडी तैयार करके काटना स्टार्ट कर दे हों। ओकर बाद बनाबो अपन। तो देख सकत हो गाइस कि कतना परेशानी होथे अकेला रहे से खाना बनाए म। अभी एमा मैं पानी डाले हों, बड़ी भी डालहूँ सब्जी म, मतलब साग म, अउ बनाहूँ देखहूँ, अउ खाए के टाइम भी देखाहूँ कैसे खाथे तेला। खाथे सब कोई मुँह से ही खाथे। हमर घर के कुकुर तको बैठे, शेरो, ओला भी दूहूँ एक कनी के। अभी गेस्ट मन भी आने वाला हे, ओदे कुर्सी लगे, सूंघत सूंघत आ जी खाए पिए बर। तो एती आना भाभी। तो आप मन वीडियो में बने रहू, पूरा लास्ट तक देखाहूँ कैसे। तो देख सकत हो गाइस, ए हवे बड़ी हवे जो एला मांग के लाए रहो भाभी घर ले। तो अब देख सकत हो आप मन कि डौकी नहीं रहा घर में, त कतना परेशानी जाथे अकेला खाना बनाए में। तो अभी एक बड़ी ल हमन तलत हन, अउ वीडियो में बने रहू, कैसे बनाथे आप मन ला भी नॉलेज हो जी। मोला खुद नहीं आ, मैं यूट्यूब में वीडियो देख के बनात हूँ। तो संगवारी हो, अब देखो, मैं बतात जात हूँ का का डालना है। ये लाल मिर्ची हवे, एला ना डालना तो है, लेकिन ऐसे ढक्कन ला धर लू दूरिया सेफ्टी बर, छटक भी सकत है। ओकर बाद फिर मिर्ची जल गए, आगी गरम रहिस हमर। लहसुन को डालने के लिए भूल गए, लेकिन लहसुन को पहले डालना है, भुला गए होगा। अब प्याज, और जैसे आगी आप मन से तेज हो जाथे ना, तो कम कर सकत हो, काबर कि देखो मोर मिर्ची के हालत का हो गए हे, आगी तेज रहिस ओकरे नाम से। अब ये प्याज के भुंजात तक ले, तहाँ फिर भाजी ल डालना है, भाजी ल डाले के बाद फिर टमाटर ला डालना है। अब ज़्यादा वीडियो तो नहीं बना सको, अब पूरा डायरेक्ट बने के बाद देखाहूँ। तो संगवारी हो, हमर भाजी के एक बार नज़र देख लो, एती आ कैमरामैन। देखो, लगभग ये बन चुके हे, तो एला मैं गंजी में खाली करने जात हूँ, तहन खा के बताहूँ। त संगवारी हो, तो अतना कड़ी मेहनत के बाद अब रिजल्ट पूरा हो गए। मैं तो अपन खाना सब्जी बना डाले रहूँ दिन को, लेकिन ओकर ले भूख नहीं लगिस, त अभी खात हूँ। तो देखो, जो मैं भाजी बनाए रहे हूँ, भाजी मस्त अच्छा तरीका से बन चुके हे। अब एला टेस्ट करके बने अच्छा है, थोड़ा नमक कम। तो जेला जेला वीडियो पसंद आइस हे, लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करो चैनल ला। और ऐसे कुछ कुछ नया नया टाइम पास वीडियो मैं बनाते रहिथों, तो थोड़ा हौसला बढ़ाए बर मोर वीडियो ला पूरा देखू और कमेंट करके बताओ कि और वीडियो बनाओ कि नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़।